कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वज मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलाय तनोहर। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यत्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते। अथ मन्त्रपुष्पाञ्जलिः। ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवः तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेऽहं नागमहिमानः सन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे स मे कामार्थकामकामाय मह्यम कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेक्षयं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्सार्वभौमः सर्वांश आन्तात्परार्थात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एककालिः। तददेश श्लोको विदितो मरुतः परिवेष्टावरो मरुतस्यावसनगृहे अविशिष्य कामप्रेविश्वदेवः सभासद इति। ॐ विश्वश्चक्षुरुत् विश्वतोमुखो विश्वतोबाहुरुत् विश्वपात्संभावो भ्यामकमति सम्पत्रे ध्यात्वा भूमि जनयन् देव एकः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। नानासुगन्धपुष्पाणि यथा पादो भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो रुहान् परमेश्वर। ॐ भूर्भुवः भगवते श्री साम्ब सदाशिवाय नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि।